कनिटा के छेदारे में खूब जोर से हम फाड़ देलिए। ओहि तक आँखि निरारि निरारि के हम देख रहल छियै। आ भौजी के की कहलकै भैया जांग पर बैठा के ए गे के है ने गे? माँ भौजी का एक पलोथिन कच्चा पका रसगुल्ला रहे, सुनली भौजी के मुंह में के देने जा, भौजी डब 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 के मैं गिल्ला जा, हमरा ठोपे ठोपे मुंह से पानि चुबै ए रहे। गो ए गे, आ तोरा एको गो नै देलकौ गे? हमरा कनियो टा नै देलकौ। बाबू, ई बाबू सुखलहिया, ई सुखलहिया भरि हर जाइया बाबू। ई खेलकरी खेलिया खेल कर दिया में तेल। हाँ? ए की करिए मैं का? माय के की कह की रही है? करिए? माय के हम अच्छा बात करिए, बढ़िया बात करिए, खलका बात करिए। बढ़िया बात करिए। ए हमर स्या छी, हमर दुलार छी, हमर घर वाला, हमर साईं जी, हमर भतार, हमर गोसाई जी छिए, तब ने अलता ये पाउडर ये रिबन ये बाली ये झुमका ये छोटी वाली बड़ी वाली लिपस्टिक किली झुमका झुमका। ए गो माय, हे हे। ठीके गेले रे मौरा के मेला, एक पलथिन कच्चा रसगुल्ला, एक पलथिन पक्का रसगुल्ला, ठीके लए गेलै हमरा। हाँ सोचे वाली बात छियै। ई धोच कट्टी एहन छै, धोच कट्टी जखनी हमे दुनू प्राणी घर जेबै तऽ खिड़की लग हुलै केना के खिड़की का फाड़ि के देखते भैया भौजी की सब करै छै। ई छातरी खेलकरी एहन छै। हमे नहि देखली अहाँके की। ए, हमर सैं छियै तऽ सब कुछ देतै, रसगुल्लो देतै, टिकरियो देतै, हमरा दे कहते देह चढ़ैयौ ने। हाँ तऽ की? देह चढ़ैयौ ने। हाँ। तऽ अपना भैये से कए लिअ खूब के यहाँ के दे। अरे मरे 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 अरे मरे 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 अरे भैया जा, ओ भैया अरे मरे माँ भैया जा, मानिक चान, अरे माँ, अरे मागे माँ, अरे माँ जे माँ एहन बात भौजी कहि देलकै जे दे मेरे भैया, ओ भैया अरे माँ। की बोलो गे? एहो बाबू मार, एहो बाबू मारि देलकै हो, एहो बाबू हो, एहो बाप, एहो बाप, ई छोरी लागे छै बम कै गेलै हो, एहो बाबू हो, एहो बाबू लागे छै मार्शली के ठोकर लागलै। दिमाग खराब भए गेलै हो, हाँ पगले हिया नहीं तो। या भैया, भैया आब हम नहीं बचबो, हम सांप जा छै रेल में, हम डूब जेबो, कल में हम कटि जेबो भैया। भौजी केहन बात कहलका, भैया आब नहीं बचबो भैया। भए गेलै। ई हमरा की उठा के बजारतै? हम तऽ नहि जानै रहियै छोरी के मिर्गी लागै छै। भए गेलै, पागल भए गेलै। भौजी एहन बात कहलका भैया, या भैया। हेलो की? हमे माँ जा रहे मछली ला के ले ने, तो माँ कल के गेदा हम जब मछुरा बजा तो हम कहली गे माँ देखी ने भैया गेलो मेला देखे ले, भौजी ला देखी एक पलोथिन कच्चा पका रसगुल्ला, एक पलोथिन मनहिया सामान। कहली माँ जैनी भैया के भैया आइलो मेला देख के, माँ एक पलोथिन रसगुल्ला ला के भैया लेने गेलो, भौजी के हाथ पकड़ के पचबरिया गोर भैया हम खिड़की दन देखा रहिए तुम भौजी के खियाबे रह तो हमरा मुंह से पानि ठोपे ठोपे चुबे। वही पर भौजी उन्ने से एला। ककरे दुख नहि छै, एकरा जवानी के दुख छै। भए गेलै, ई पागल भए गेलै, भए गेलै। वही पर हम कहलियै ने। एहन बहिन देखलक ककरो हो? भए भऽ जाय घर जेतै तऽ ई कोनटा फाड़ि के एना के हुलकतै। ई मालिक। दिमाग नहीं छौ। हमें देखे रहिए तो नहीं कहबो, हमें देख लिया या। खूब देखले ने, फिर भेलै की, भेलै की? वही पर नाम कहलिए ना मैं के देखी ना भैया, जान पर बैठा के भौजी के मुंह में रसगुल्ला देने जाए, भौजी डब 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 के गिलने जाए। मैं हमरा मुंह से ठोपे ठोपे पाँच चुबरा में कनियो टा नहीं देलकै। वही पर भौजी लगल के जब हमरा देख के दे जरैया ना, यहाँ दोनों मैं पूछ के यहाँ अपना भाइये से कर ले लिया। या भैया तू बताब तोरा से बियाह केना करबो? के कहल कहलका? भौजी कहलकै। की कहलका? कहलकै यहाँ भैया से कर ले लिया, भैया तू कह केना तोरा से बियाह करबो? आइ काल्हि भाइयो जाइ छै। रुक रुक, कोई नहीं जानले, चुपचाप रह। की कहलकौ जे हे हे, तू की कहै छ? की रिकॉर्डिंग चल, नाच के बंद कर, तो रिकॉर्डिंग सुनते सब। ए बजबै बिनु कॉल नहि दै छौ तोरा आरके। नाच बंद भए गेलै। हम छिया बाहु बहुरा भर बाहु, हम बधाल फसे मछौरा बाजार से बाहु घर जाइ छै। जरूर कोनो यश गुण हमरा घर में यऽ। हमे जाइ छी, देखै छी जे हमर बेटी पुतहु बाहु की सब करैया। आगे बुढ़िया गे रवरल ने आज दिन चलल ने हे मरनिया अपनो महारिया हे रे। आज वही के दिन ही न माने बुढ़िया के चललैया ने। आज दिन चललैने है मरनिया अपनी महलिया ने। लगे दुआरिया ने गे बुढ़िया गे ये ककोसन आज दिन चललई ने हमार रैनिया वचने दशर हे। अब ते महलिया ने गे बुढ़िया तू घर लाने, आज दीना चललई ने है मारा रैनिया अपनो महलिया है ने। लगे दुआरिया ने गे बुढ़िया तेसर कोसन आज दिन जुमालई ने हमारा रैनिया अपनो महलिया हे। ए बुढ़िया तेसर कोसने आज दीना जुमलई ने गे मारा रैनिया अपनो महलिया गे ने। बुढ़िया गे जुलिए आज दिन के लई हमारा रैनिया अपनो महलिया हे। सनक महला गई बुढ़िया जुमलई ने, आज दिन जुमलई ने हमारा रहनिया अपना महलिया है ने। गे बेटिया मारो गे मारो छे गे। आगे माय के छी my गे। गे आवे बेटी गे जात ले ले हमरो गे। हे गे आन दिन आया बड़ी कतेक लेट से या देखे छौ, सवेरे पहुंच गेली। आगे बेटी, हमरा आबै जायमे कोन लेट लागैया? आ एना जाइ छी, ओना आबै छी। आगे मैं, रुक, मैं आबै छी। आ जल्दी आबै बेटी। आगे मैं, my गोर लागै छियो। खूब जिया बेटी। सबसे पहिने बेटी हमरा कपार पर से वजन उठावे। आगे my, गे my, एमे की छियो? एक मछली छी गे। अच्छा मैं, ठीके छै। अले ताऊ हाथ लगा कनिटा, ताऊ कनिटा हाथ लगा। आगो मैं गे, एना लुद लुद किया बैठे छै गे? ए गे। ए गे, की भेलो गे? अच्छा, ई पूछै छै, एते मछली ले आले छी, एकटा उतारल हमीटा मिलै छियो। आगो मैं गे, आ जब आबै छै बेटी, आ जब हम आबै छी तऽ कनिया हमरा मिलबे न करैया बाबू। अच्छा मैं, ई बता दे सबसे पहले, एमे मछली कते छौ? गे बेटी, आइ काल्हि तऽ कमे लए के चलै छी। कहियो बेटी, पसोरी से 20 पसोरी माछ छै। आगे my, गे मैं, पसेरी से 20 पसेरी? हाँ गे। कते भेलै मास्टर साहब? 1 कुंटल? आगे my, गे my, my जब तू बुढ़ारी में तू 1 कुंटल उठबै छी my, तऽ जवानी में कते उठबै? आइ गो my, आ गे बेटी, तहिया जे हम रहौं तऽ फेर रहौं। आ गे बेटी, तहिया तऽ हम रही चढ़ि के। की कली तैयारी है तरी है आ रही पचैर के दाल घाटे रही है। अच्छा, ई पचे वाला बात करे छियै को जरा? आइ गो my, साफ हे। जब तू रही पर मैं तू चढ़िए जेबही तऽ दाल केना घाटल जेतै, ई पूछे छियौ। आइ गो my, हे गे, आ केकरे पूछे तऽ बेगर रही चढ़ने से बेटी दालि घटै तऽ। केना के, हमरा बता तऽ केना के? आ हे, ई भेलौ बेटी रही। अच्छा, ई भेलै रही। एकरा जे ऊपरे ऊपर एना एना करबे तऽ दालि घटै, तऽ एकरा पर वजन दिअ पड़ै छै। आगे मैं गे, एना ना बात छै ना। अच्छा मैं, तू सही कहली। मैं एकटा बात कहै छियौ तोरा। आ कहे ने कि अते दिन आ रहे मैं कोनो बात तोरा नहीं कहलियो, लेकिन यह हम बात कहै छियौ भैया के। आइ गो my गे, आ कनिया आ छड़वा कुछो बोललौ गे? छोड़बा की बोल, तू जाने छी आप मैं बहुत बात छै, बहुत बात। अरे कहे तऽ की बोललौ? मैं देखी, भैया का ले गेलू मेला देखे ले, सुनली? हाँ। मैं भैया गेलै, आब कोन मेला लागे रहू ने सहरसा तरफ। भौजी ले देखी कतेक सामान भैया नानलकै। ए कोन सा चीज गे? कोन सा चीज, हम बतबै छियौ कोन सा चीज। हे गे, अलता गे, पाउडर गे, सिंदूर गे, टिकली गे, बिंदिया गे, ठेसा गे, पायल गे। आगो my गे, हे गे, लागै छै बाबू बुझना के पता। बाबू माछ आर बेच के राखलौ कोठी में, लागैया सब लए लेलक बाबू। वएह तऽ बात न, उठबी तब न उठ पला, हम कहै छियौ। मैं जैनी भैया अइलो ने से मेला देख के, तब भौजी हमारे ये कोल पर बर्तन साफ करे रहिए, उने से ले भैया कर रहे, केना जाने छी? ए केना गेलिए कोलापट्टी वाली? मैं जहनी हमें सुन लिए भौजी के खिसिया के बोले छे, मैं हम बर्तन साफ करना छोड़ के दौड़ के चल लिए डेरिया पर। हम कली लागे छे भैया खिसियाल छे, भौजी के छोट बदरा छे, अगर भैया मारते तो भौजी के दूध हर जेते। मैं ओकरा छोड़ के हम एलियो डेरिया पर। भैया की करलक? भौजी के अना के हाथ पकड़ लेलक आ पछबरिया गरमा। आगो my, go my, अगे हे चौड़ी, आगो my, go my, अगे बेटी। गिर पड़ली गे। आगो my, ए गे, यहिना मारै छै गे, यहिना कहै छै गे। बाबू, वायरिंग चोटो टूटि लागलौ। आगो माय, चोट के कहै छै आ वायरिंग टूटि गेलौ बेटी। माँ जानी भैया हाथ पकड़ के भौजी के पछबरिया घर लागलो। माँ दौड़ के चलि एलियो घर के पीछा में जे कनिटा छेदा रहे, ओहिठिन से हम टुकुर टुकुर के देख रहल छी भैया की करलकै भौजी के लाठी ठेंगा रहे सबके चूल्ही के जलाब। आ भैया आज तोरा सबके दुख के बात सुनाबै छियै। जै दिन से हमर छोटका ससुर चाचा जी राज बखरी से हमर सामी के लाके भागल या, ओहि दिन से अपन आंचल में गेठली बन लेलिए भैया और दिल में प्रतिज्ञा के लिए जब तक अपना सामी के नहीं एक लोटा पानी नहीं एक मुट्ठी भोजन करेबै तब तक कोनो राही मुसाफिर के अपना हाथ से दान नहीं करबै भैया। आइ तोरा सबके दुख की हाल सुनाबै छी। आगे सुनी सुनी मैयो के सुन ले दिली धर्म की बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे सुने सुने मैया के सुन ले दिले धर्म की बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे स्वामी करो हम की की ने लिए सिक्की के डाली कपार पर ले लिए एकादशी हरि पास के लिए। आगे सुने सुने मैया आगे सुन ले दिली धर्म की बतिया कहिए एको बात नहीं छपा रख छियै। आगे स्वामी करण हम की की ने के लिए सिक्की के डाली कपार पर ले लिए एकादशी हरि पास के लिए दुआदशी हमसे हो कर लिए। आगे सुने सुने मैया आगे सुन ले दिली धर्म की बतिया कहियो एको बात नहीं छपा रख छियै। आगे शादी करन हम की की ने के लिए गंगा में एक टंका देलिए सिक्की के डाली कपार पर ले एकादशी हरि पास के लिए दुआदशी हमसे हो करल मरीच खोट हम पारण के लिए। आगे तैयो ने बेईमाना गई स्वामी दै छै दरसा हमने हमे माता जी। आ देवी, आ माथा कमला, आई कते सामी सामी कही कही अपन प्राण तजबे देवी। सीने त देखे छिए आई हमरा पधाल पर काफी मछली गिरे छे। आई ने भौजी के पता देखे छिए, आ भैया कते गेले नहीं गेले। से ने एक बेर भौजी के आवाज लगाबै छिए, देखे छिए कते छे। भौजी छिए ये, ये भौजी आगे मार। आइ सब बात हम भैया के कहबै। ई सवेरे सवेरे भौजी कते जाइ छै, ककरा कोना जाइ छै, ई सब बात हम माय बाबा के कहबै और भैया के कहबै। आहे जल्दी से अबियो हई भौजी, ननदी लगी जने। हबयाई खेत करिया रहे ये भाऊजी। ई कने अइबे न करी हे सोनमा भाई। आहे भाऊजी, आहे पारा देरी होई चाहई भौजी, अपनी महल में। अब हाई नीन तर छन सोनमा भाऊजी। ए ए की बात छियै? आगे मैं भौजी। हाँ, खेलिया खेल कर दिया में खेलिया खेल कर। भौजी ने सुनियो ना। पिछड़िए दिया। अच्छा, पिछाड़बे बाद में भौजी, पहले हमर बात सुनियो। अखन कोन कोन कहानी कह रहिए से बतबियो तऽ। पहले भौजी एक नंबर के कहानी छियै, कोन जानै छियै? कोन? हे उ जे वर्गन बजबैया। अच्छा। ओकरा लुंग से मेक ले लिया। तऽ यहाँ एक नंबर के कहानी छी आ दुई नंबर के भौजी कहानी जानै छियै? की? जब पीछो में रहै छियै तैयो नहीं आवाज लगबै छी नहीं। अहाँके एकटा काम ये, ये डरावे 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 डराबी लोग की मांगना घुरे छै। हमे एगो बात कहै छी, अहाँ सब विचार करियो, हमरा समझा दियौ। छोट बच्चा आइ रहिए बड़ी डरा घर छोड़ा की कह पिचक पिचक भरलकै भटिया पर। अच्छा, की भेलै कहियो तऽ, की की सब भेलै? की तू तऽ भेलै? देहमे हमरा याद बुझला। भौजी, एने सुनियो। यहाँ जब जानै छियै आइ हमर बेटा के, हे भगवान, हे दुर्गा माय, कते देबे सेबे से एकटा बेटा भेल, की की गछलहुँ ओकरा खातिर। ई मेला अबरी हमही लगेलियै, टेंट फेंट जे छै जतना सब कुछ हमही करलियै। ओ छौड़ा के कबलामे की कहम नहि है रे। कते डॉक्टर ओझा वैद्य लगेलियै, नहि भेलै। लेकिन कहलियै, हे दुर्गा माय, फर्स्ट में लड़का एगो भए जेतै ने तब अबरी मेला हमही लगेबै। हमही लगेलियै। आ ई मुखिया आरके जे छै सबटा ओ सब हमर आगा पीछा कहै छै, करै छै। अच्छा। भौजी ए भौजी भौजी ए आ तब जे छै छातरी खेलकरी ई ये डरा ओहि डरा जे करने घुरै छै। भोरे सुति कऽ उठलियै, की कहम, जहिने उठलियै छोरा कानऽ लागलै। छोरा के पिया के सुता देलियै, तेल उटकन लगा के पाभरि किरासन तेल करवा तेल 6 पसेरी भात पिसलियै, ओकरा मिला के ससारि के पिछाड़ि देलियै। अच्छा। हैं, ओकरा सुता ए भौजी एने सुनियो। देलियै, भागलक अंगना घर। अच्छा पचे वाला बात करे छियै एको बेर? की? 6 पसेरी भात कहूँ पीसते बच्चा के लगेते? हे भगवान। 2 किलो के बच्चा न छै, 6 पसेरी के चाउर के पीस के लगा देल। छोरा जन्मलै नहि देखै छियै, हते हते रुइया छै देह में। अच्छा। वएह तोरे खातिर खूब के खसै रहियै। आ तब जे 24 घंटा ई छातरी हमरा से लागल रहै छै। 14टा यहू दुख पर बेटा के, हमरा बेटा के 14टा भए गेलै। की करबै, गोदिए में पिचक भरे छै तऽ भोटिए पर पिचक पिचक भरे छै। आ गेलियै धार में, एगो खदार में कपड़ा खींचै लए, आ ई कहै छै ओहि डरा ओहि डरा बिलोकी मांगने एकरे जकाँ खेलकै छै। अच्छा भौजी के एना बात छै ना भौजी, हमें नहीं जानलिए भौजी ई सब बात जे नुनू अपने के साड़ी में पैखाना लैट्रिन कर देलकै। हाँ। अच्छा। ए, ये दाय। हाँ। की काम कोई बोझो आर नहि छै, छोरा खाली जे छै उ भोज में रतबा नहि यौ। अच्छा। ओहिने पिचकै छै छोरा। अच्छा भौजी ठीक छै। भौजी एकटा बात जानै छियै? की? अपना बधाल पर आइ काफी मछली गिरे छै भौजी। अच्छा। कल के गेट आइ तोरा देखे छौ बधाल पर बाबा अकेले छौ। हाँ। अब माँ क्यों नहीं आवे रहे कि ओथे बधाले पर है भौजी। अच्छा। कल के जल्दी सिना कल को खाना आरू बना के रख देले जे तो मछौरा बाजार। तब जल्दी जल्दी चलू। हे दा हे एने सुनियो ने, माँ जगी रहते ने। हाँ। हमर जी लल लल करे। हे पटैया जे छोटका है छै एको पौआ ने ने कहबै माय के, ने ने ते पका के चटनी करबै। अच्छा छोटका मछली। हाँ, छोटका जे उ लट्टा है छै बैल चट्टा पा भरि दै ने ने। ठीक है भौजी चलू। चलू जल्दी खाना बनेबै। एवरा मर गेलै देखे नहीं छियै। मुंगरा के जरूरी छै। आहे चलो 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 ये भौजी अपनी ये महालिया। हाँ चलो ये न करू ये सोनमा भौजी। चलो भौजी। हाँ भौजी चलो। चला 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 ननदिया अपनी है महालबा। अब चला ए जकारा एह ननदी। आ भौजी बराबर लने आजू दिन चलो हो न भौजी सोनमतिया अपना महलिया है ने। नंदिया बजुमिया आज दिन जुमला है ननदिया अपनी महलिया। आज के दिन ये भौजी मनही के आज दिन बतिया न भौजी सोनमतिया मन ही रहत ने। बाबू हमरे ना।